स्वाहा लक्ष्मी गणपति नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं गणपति वरवरदे सदनं मे वसमानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपति नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं गणपति वरवरदे सदनं मे वसमानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपति नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं गणपति वरवरदे सदनं मे वसमानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपति नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं गणपति वरवरदे सदनं मे वसमानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपति नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं गणपति वरवरदे सदनं मे वसमानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपति नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं गणपति वरवरदे सदनं मे वसमानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपति नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं गणपति वरवरदे सदनं मे वसमानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपति नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं गणपति वरवरदे सदनं मे वसमानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपति नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं गणपति वरवरदे सदनं मे वसमानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं गणपति वरवरदे सदनं मे वसमानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपति ओम श्रीं ह्रीं क्लीं गणपति वरवरदे पूर्णपడిగా చెప్తాను ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గణపతి వరవరదే ఉంటారు రెండు ఉంటారా అయితే చెప్పండి ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గణపతి వరవరదే సదనం మే వసమానయ స్వాహా స్వాహా లక్ష్మీ గణపతి ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గణపతి వరవరదే సదనం మే వసమానయ స్వాహా స్వాహా లక్ష్మీ గణపతి ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గణపతి వరవరదే సదనం మే వసమానయ స్వాహా స్వాహా లక్ష్మీ గణపతి ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గణపతి वरवरदे सदनं मे वसमानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपति ओम श्रीं ह्रीं क्लीं गणपति वरवरदे सदनं मे वसमानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपति ओम श्रीं ह्रीं क्लीं गणपति वरवरदे सदनं मे वसमानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपति ओम श्रीं ह्रीं क्लीं गणपति वरवरदे सदनं मे वसमानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपति नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा महागणपतये नमः ओम गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं गभीराम् उपस्त्रवस्तवम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः आनशृण्वन्नोदरस्यतां स्वाहा महागणपतये नमः लक्ष्मी गणपति देवता प्रसादस्तु लक्ष्मी गणपति देवता अनुग्रहतास्तु लक्ष्मी गणपति देवता करुणा कृपा कटाक्षस्तु आयुरारोग्यैश्वर्यास्तु मनोवाञ्छस्तु सकल विद्या उद्योग व्यापार व्यवस्थायोग्यस्तु मनोवाञ्छित परसिद्धिरस्तु आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्धिरस्तु धन कनक वस्तु वाहनायोग्यता दृष्टु नित्य जीवना सुख जीवना यात्रा परसिद्धिरस्तु तथास्तु అవధాన్యాలు తీసుకోండి ఒక పళ్ళలో పెట్టుకున్నాం కదా చెప్తాను పేమలు వేస్తున్నామ్మా గరికి పక్కన పెట్టింది ఓం జాతవేద సేదనమాపసుప్రాతి దౌరితః వేదనః శరపరుజ్ఞాని విశ్వానావే వసంతం దుర్గా విఘ్నే స్వాహా दुर्गायै नमः ओम जातवेद सेतनमापसुपराति तोरितः वेदनः शरपरुज्ञानि विश्वानावे वसन्तं दुर्गादग्ने स्वाहा दुर्गायै नमः जातवेद सेतनमापसुपराति तोरितः वेदनः शरपरुज्ञानि विश्वानावे वसन्तं दुर्गादग्ने स्वाहा दुर्गायै नमः जातवेद सेतनमापसुपराति तोरितः वेदनः शरपरुज्ञानि विश्वानावे वसन्तं दुर्गादग्ने स्वाहा दुर्गायै नमः जातवेद सुरभावसोपराति ध्वनितः वेदनः शनः परशुदुर्गाणि विश्वानावे वसन्तं दुर्गा यज्ञः स्वाहा दुर्गायै नमः दुर्गा देवता प्रसादस्तु दुर्गा देवता अनुग्रहतादस्तु दुर्गा देवता करुणा कृपा कटाक्षस्तु धन कर्क वस्तु वाहनायोग्यास्तु नित्य जीवन सुख जीवन यात्रास्तु आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्धिरस्तु तथास्तु ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनमुर्वारुके निबन्धना मृत्योक्षेपता स्वाहा मृत्युञ्जयाय नमः ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनमुर्वारुके निबन्धना मृत्योः वृक्षेपता स्वाहा मृत्युञ्जयाय नमः त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनमुर्वारुके निबन्धना मृत्योः वृक्षेपता स्वाहा मृत्युञ्जयाय नमः त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनमुर्वारुकविबन्धना मृत्योक्षेपता स्वाहा मृत्युञ्जयाय नमः त्र्यंबकं यजामहे
सुगंधिं पुष्टिवर्धनरूपा रूपमेव धरामृत्योः वृक्षे मृताय स्वाहा मृत्युञ्जयाय